सोने देता है, बहुत ही बे आरामा है। चलो यार चलते हैं, उस्तादों से जाकर पूछते हैं कि क्या माजरा है, क्या वजह है, क्यों शोर डाला हुआ है, क्यों आवाजें लगा रहे हैं। तो सारे यहूदी चलकर इमाम साहब के पास गए, उस्ताद जी के पास गए, जाकर अर्ज की, इमाम साहब क्या वजह है, क्यों शोर मचा रहे हैं, क्या वजह है, क्यों होके लगा रहे हैं। तो यहूदियों का इमाम कहता है कि उच्च रुतबे बाण वाला आ गया, उच्च रुतबे उच्च रुतबे बाण वाला आ गया। माशाल्लाह शामिल हो जाइए। उच्च रुतबे बाण वाला आ गया, सब नू सीने लाण वाला आ गया, सब नू सीने लाण वाला आ गया, सब नू सीने लाण वाला। वो यहूदी पूछते हैं, इमाम साहब आपको कैसे पता चला कि नबियों का सुल्तान आ गया है? क्या कोई ख्वाब आई है या किसने खबर दी है आपको कि नबियों का सुल्तान आ गया है? यहूदियों का इमाम कहता है मैं तुम्हारी तरह नहीं हूँ, मैं रातों को जागता हूँ, जाग कर किताबें पढ़ता हूँ, और हमारी किताबों में ये बात लिखी हुई है कि जब नबियों का सुल्तान आएगा, जब नबियों का इमाम आएगा, तो अल्लाह रब्बुल आलमीन एक बहुत बड़ा सा तारा तुलू करेगा। तो वो यहूदी पूछते हैं, इमाम साहब क्या वो तारा तुलू हो गया है? यहूदियों का इमाम कहता है जरा नजरों को ऊपर उठाओ ना। जो ही सब ने नजरों को ऊपर उठाया ना, तो यहूदियों का इमाम पूछता है तारा नजर आया है? यहूदी कहते हैं हाँ हाँ तारा तो नजर आ गया है। यहूदियों का इमाम कहता है कि तारा नजर आ गया है तो मान लो ना कि चन्न विचड़ आम ना दे लाल दा चन्न चढ़या चन्न चढ़या ना दे लाल दा दिन वखरा साल महीने साल दा। वो यहूदी कहते हैं खबरें बड़ी देते हो, दलीलें छोटी देते हो, खबर दे रहे हो कि नबियों का सुल्तान आ गया है, खबर दे रहे हो कि नबियों का इमाम आ गया है, दलील दे रहे हो कि तारा तुलू हुआ है, खबर बड़ी दे रहे हो तो दलील भी तो बड़ी दो ना, पता चले कि खबर बड़ी है, दलील की वजह से पता चले कि खबर भी बड़ी है। तो यहूदियों का इमाम कहता है नहीं मानते तो चलो चलते हैं मक्के की आबादियों में, हर हर कुएं पे जाएंगे, हर हर दरवाजे पे जाएंगे, दरवाजा खटखटाएंगे, पूछेंगे जहां कहीं भी जिस घर में नबियों का सुल्तान पैदा हुआ होगा, मैं तुम्हें बता दूंगा कि इनमें से नबियों का सुल्तान कौन सा है। तो अहबाब गिरामी क्या हुआ, वो यहूदी सारे इकट्ठे होकर यहूदियों के इमाम के पीछे पीछे चले गए, मक्के की आबादियों में गए, पहले दरवाजे पे गए, दरवाजा खटखटाया, पूछा कौन? यहूदियों का इमाम, यहूदियों का उस्ताद, क्या काम है? कोई बच्चा पैदा हुआ है? नहीं नहीं कोई बच्चा नहीं पैदा हुआ। अगले दरवाजे पे गए, दरवाजा खटखटाया, पूछा कौन? यहूदियों का इमाम, यहूदियों का उस्ताद, क्या काम है? कोई बच्चा पैदा हुआ है? हाँ हाँ अल्लाह ने बड़ा करम किया है, बड़ा फजल किया है, बच्चा पैदा हुआ है, बच्चे को जरा बाहर लाओ। बच्चे को बाहर लाया गया, यहूदियों ने के इमाम ने देखा नहीं नहीं ये नबियों का सुल्तान नहीं है। अगले दरवाजे पे गए, दरवाजा खटखटाया, पूछा कौन? यहूदियों का उस्ताद, यहूदियों का इमाम, क्या काम है? कोई बच्चा पैदा हुआ है? नहीं नहीं कोई बच्चा
نہیں پیدا ہوا. اگلے دروازے پہ جو ہی گئے نا, دروازہ کھٹکھٹایا, آگے سے حضرت عبد المطلب رضی اللہ تعالیٰ عنہ آگے سے بولتے ہیں, کون؟ وہ یہودیوں کا امام کہتا ہے, یہودیوں کا امام ہوں, یہودیوں کا استاد ہوں, کیا کام ہے؟ کوئی بچہ پیدا ہوا ہے؟ ہاں ہاں, اللہ نے بڑا کرم کیا ہے, بڑی رحمت فرمائی ہے. اب وہ یہودیوں کا امام کہتا ہے ذرا بچے کو باہر لاؤ نا. حضرت عبد المطلب رضی اللہ تعالیٰ عنہ آپ نے سرکار علیہ السلام کو چٹے اونی لباس میں لپیٹ کر باہر لایا. باہر جو ہی لایا نا, میری جانب دیکھیے گا, توجہ کیجئے گا, باہر جو ہی لایا, مورخ لکھتا ہے جو ہی حضرت عبد المطلب رضی اللہ تعالیٰ عنہ آپ نے سرکار علیہ السلام کو اٹھایا ہوا تھا نا, جو ہی اس یہودیوں کے امام کے آگے کیا, یہودیوں کے امام نے دیکھا تو دیکھتا ہی رہ گیا, دیکھتا ہی رہ گیا. گویا زبان حال سے کہنے لگا کہ مکھ چند بدل شاہ شانی متھ چمکے لاٹھ نورانی. تو وہ یہودی پوچھتے ہیں, امام صاحب آپ تو کہہ رہے تھے کہ بچے کو دیکھ کر بتا دوں گا کہ ان میں سے نبیوں کا سلطان کون سا ہے, نبیوں کا امام کون سا ہے, ہمیں بھی بتاؤ نا نبیوں کا سلطان کیا یہی ہے؟ تو وہ یہودیوں کا امام پہلے تو مگن رہا, اس حضور علیہ السلام کے حسن میں کھویا رہا, لیکن جب وہ اپنے ہوش میں آیا تو کہنے لگا میں نہیں بتا سکتا, خود ہی دیکھ لو. یہودی سارے جو ہی آگے ہوئے نا, اس امام کے پاس ہوئے, جو ہی سرکار علیہ السلام کو دیکھا نا تو زبان حال سے کہنے لگے کہ سبحان اللہ ماج ملکا مایک ملکا مایک سنکا. کتھے میرے علی کتھے تیری سنا, گستاخ اکھی کتھے جاڑیاں. سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ. یہ ہے حضور علیہ السلام کی ولادت, یہ ہے تاریخ کا وہ واقعہ جو ایک مورخ نے لکھا ہے. احباب, حضور علیہ السلام کا وہ حسن کہ جسے دیکھ کر ہر کوئی دنگ رہ جاتا تھا, حضور کے حسن میں محو ہو جاتا تھا, حضور کے حسن میں کھو جاتا تھا. گویا زبان حال سے یہ کہتا تھا کہ زلف دیکھی ہے کہ نظروں نے گھٹا دیکھی ہے, لٹ گیا جس نے محمد کی ادا دیکھی ہے. دعا گو ہوں اللہ رب العالمین ہماری آج کی حاضری کو اپنی بارگاہ میں قبول و منظور فرمائے, اور چاچو مقبول حسین دیگر جن احباب نے آج اس